नाज़रीन अवां खे अहम ख़बर ॾींदा हलूं त वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो आहे त जेसीं ताईं दुनिया आहे तेसीं ताईं सिंध हिक ई रहंदी। सिंध जे विरहाङे जी ॻाल्हि कंदड़ ख़रक थी वेंदा। वॾे वज़ीर मुराद अली शाह भान सईदाबाद पहुची PPMPA सैयद ग़ुलाम शाह जीलानी जे लाॾाणे ते संदसि वारसनि सां ताज़ियत कई आहे। उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो त सिंध जे विरहाङे जा ख़्वाब ॾिसंदड़नि खे अॻु बि वाइखो कयो हो। दुश्मननि जा नापाक इरादा कॾहिं बि कामयाब न थींदा। नाज़रीन अहम ख़बर हिकु दफ़ो ॿीहर अवां खे ॿुधाईंदा हलूं त वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो आहे त जेसीं ताईं दुनिया आहे तेसीं ताईं सिंध हिक ई रहंदी। सिंध जे विरहाङे जी ॻाल्हि कंदड़ ख़रक थी वेंदा। वॾे वज़ीर मुराद अली शाह भान सईदाबाद पहुची PPMPA सैयद ग़ुलाम शाह जीलानी जे लाॾाणे ते संदसि वारसनि सां ताज़ियत कई आहे। उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो त सिंध जे विरहाङे जा ख़्वाब ॾिसंदड़नि खे अॻु बि वाइखो कयो हो। दुश्मननि जा नापाक इरादा कॾहिं बि कामयाब न थींदा।